मेरा नाम सैरश है। मैं एक अच्छे खाते पीते घराने में पैदा हुई। माँ बाप ने बहुत अच्छी परवरिश की। हम 4 बहनें हैं, मुझसे बड़ी 2 बहनें शादीशुदा हैं और बहुत अच्छे और खुशहाल घरों में रहती हैं। एक बहन मुझसे छोटी है। मेरे माँ बाप ने मेरी मंगनी भी अपने बराबरी के आलीशान घर में की। लड़के का अपना ख़ानदानी बहुत बड़ा कारोबार था जिसका वो इकलौता वारिस था। बंगला, गाड़ियाँ, किसी चीज़ की कोई कमी नहीं थी। मंगली घर वालों की पसंद से हुई थी। बाबा की जान पहचान थी इस लड़के के वालिद से। फिर इसके वालिद की वफ़ात के बाद बाबा का ज़्यादा मेल जोल कारोबार के सिलसिले में इनसे हुआ, तो इनके किरदार और अखलाक से मुतासर होकर बाबा ने मेरे रिश्ते की बात की। इनसे तो वो बहुत खुश हुए और जल्द ही अपनी वालदा के हमरा हमारे घर बहुत से तोहफे ताइफ और एहतमाम के साथ आए। मुझे इनके आने तक पता ही नहीं था कि मेरे रिश्ते की बात चल रही है। फिर भी रिश्ता हो गया। मैं काफ़ी हैरान हुई कि घर वालों को पहले मुझे बताना चाहिए था, फिर भी मैं इनकार ना कर सकी और रिश्ता तय हो गया। दोनों ख़ानदानों की तरफ से बहुत खुशी के साथ रस्म की गई। इनके अलावा मेरे घर वाले और माँ बाप भी बहुत ज़्यादा खुश थे, क्योंकि ये लोग हमसे स्टेटस में बहुत ज़्यादा थे और मेरी बड़ी बहनों के घर वालों से भी ज़्यादा अमीर थे। मेरी एक बहन सऊदीया में रहती थी। इनके शौहर वहाँ पर एक बहुत बड़े अस्पताल में डॉक्टर थे और दूसरी बहन के शौहर का दुबई में बहुत बड़ा होटल था। वो अपने पूरे ससुराल के साथ दुबई में रहती थी। उन्होंने जब मेरी मंगनी का सुना तो वो दोनों भी बहुत खुश हुई। हमारे बाबा का भी बहुत वसी कारोबार था, इसलिए उन्होंने अपनी बेटियों के रिश्ते भी अपनी जान पहचान के अच्छे लोगों में किए थे। ख़ानदान में भी काफ़ी अच्छे रिश्ते मौजूद थे, लेकिन बाबा का मानना था कि रिश्ता वहाँ करना चाहिए जहाँ बेटी का मुस्तकबिल अच्छा नज़र आए, और इनका कहना था कि अगर अच्छे इंसान के साथ दौलतमंद घर भी मिले तो इससे अच्छा रिश्ता कोई हो ही नहीं सकता। और इसकी मिसाल मेरी बहनों की खुशहाल ज़िंदगी थी। इस बात को कोई रद्द नहीं कर सकता था कि खुशहाली के लिए पहली ज़रूरत पैसा ही होता है। मेरे बाबा ने अपनी मेहनत और कोशिशों से इतना बड़ा कारोबार खड़ा किया था, इसलिए वो ज़िंदगी में दौलत की कदर को अच्छी तरह जानते थे। ख़ानदान में अगर रिश्ते हो जाते तो शायद मेरी बहनें आज इतनी खुश ना होती, पर बाबा ने मेरा रिश्ता इन दोनों से ज़्यादा अमीर घर में किया था, जो अपने मुल्क में रहते हुए भी इन दोनों से ज़्यादा मलकियत रखते थे। मंगनी की रस्म होते ही इन लोगों ने मुझे अपना मान लिया था। मेरी होने वाली सास मेरे सदके उतारती न थकती थी। इसकी एक वजह मेरी खूबसूरत भी थी। हम सभी बहनें बेहद खूबसूरत होने के साथ साथ आला तालीम याफ्ता भी थी। अपनी बहनों के मुकाबले में मुझे मेकअप और फैशन से कुछ ज़्यादा ही लगाव था, और मेरा बनना संवरना इन लोगों यानी मेरे ससुराल वालों को भी पसंद था। घर वालों की तरफ से कोई ख़ास पाबंदियाँ नहीं थी, इसलिए मेरा मंगेतर अक्सर मुझे अपने साथ शॉपिंग और खाने पीने घूमने के लिए भी ले जाता था, पर मुझे अभी तक इसके लिए कोई ख़ास एहसास नहीं हुआ था। इसके साथ घूमना फिरना अच्छा लगता। मैं ज़्यादा वक्त इसके साथ जाने में बोर हो जाती, पर घर वालों की हदायत के मुताबिक मैं अब इसे मना नहीं कर सकती थी कि इस तरह दोनों को एक दूसरे को समझने का मौका मिल जाएगा। पर मैं जितना इसे समझने की कोशिश करती वो मुझे अच्छा ना लगता। वो काफ़ी संजीदा किस्म का इंसान था और मैं मजाक मस्ती और खुश मिजाजी में रहने वाली लड़की थी। मेरा दिल हमेशा ही चाहता कि जिसके साथ भी रिश्ता हो वो मेरे साथ एक दोस्त की तरह हो। वक्त यूं ही गुजरता रहा। मुझे इनके साथ वक्त गुजारना ज़्यादा पसंद नहीं था, फिर भी मैंने इनको कभी मना नहीं किया। कभी घूमने फिरने चली जाती तो अच्छे अखलाक से इनके साथ वक्त गुजार लेती। अभी हमारी शादी होने में कुछ साल बाकी थे, क्योंकि मैं यूनिवर्सिटी में पढ़ रही थी। जब भी इनके साथ घूमने जाती तो मुझे ऐसा महसूस होता जैसे मेरे वालिद का इंतखाब मेरे लिए सही नहीं है, क्योंकि वो काफ़ी चुप रहने वाले इंसान थे, पर इनको मुझसे दिलचस्पी थी। अक्सर मेरी तारीफ़ भी करते थे, लेकिन हंसने बोलने वाले इंसान बिल्कुल भी नहीं थे, क्योंकि मैं अभी उम्र के इस मोड़ में गुजर रही थी जहाँ मुझे अपनी हम उम्र दोस्तों सहेलियों के साथ वक्त गुजारना, मस्तियाँ करना और सैर करना बहुत पसंद था। इसलिए वो इंसान हमेशा ही मुझे बोरिंग महसूस होता था। इसकी तबीयत पता नहीं क्यों बहुत बड़ी उम्र के इंसानों जैसी थी और मुझ में बहुत बचपना था। मैं जब भी ऐसी बात करती तो अम्मी हमेशा ही समझाने लगती कि समझदार इंसान कभी भी ज़्यादा मजाकिया नहीं होते, और वो कहती कि देख लेना, शादी के बाद हमेशा ऐसे इंसान ही अच्छी ज़िंदगी गुजारते हैं। ये हंसना बोलना और मजाकें करना सिर्फ शादी से पहले इंसान को पसंद होता है, बाद में समझदार इंसान के साथ ही ज़िंदगी गुजारना आसान होती है। ऐसे लोगों की अपनी जिम्मेदारियां अच्छी तरह निभाते हैं,
पर इस वक्त मैं इन बातों को नहीं समझती थी। मुझे हमेशा ही लगता कि मेरे माँ बाप ने गलत फैसला कर लिया, और अगर कभी मेरी कोई सहेली भी मेरे मंगेतर से मिलती तो तंजिया कहती कि तुम्हारा मंगेतर तो उसी से सीधे मुंह बात ही नहीं करता। इस वक्त इनकी सबकी बातें मेरे दिल में लगती और मैं मज़ीद बदगुमान हो जाती। एक दिन मैं अपने यूनिवर्सिटी के दोस्तों के साथ कहीं घूमने के लिए गई हुई थी। शाम को इसी रेस्टोरेंट में मेरे मंगेतर भी किसी काम से आए हुए थे। मुझे इस तरह दोस्तों के हजूम में देखकर इन्हें अच्छा नहीं लगा, तो उन्होंने बाबा से कहकर मेरा दोस्तों के साथ बाहर घूमना बंद करवा दिया। अब मुझे इनकी वजह से यूनिवर्सिटी के अलावा बाहर जाने की इजाज़त ना मिलती, और मुझ पर खुद पर पाबंदियाँ बिल्कुल पसंद नहीं थी। यूनिवर्सिटी जाती तो सहेलियाँ भी डराती कि जो शख्स पहले इतनी पाबंदियाँ लगा रहा है वो शादी के बाद तो जीना हराम कर देगा। तो मैं बहुत डर जाती। अब मैं हर वक्त सोचती रहती कि किसी तरह इस शख्स के साथ शादी करने से अपने घर वालों को मना करूं। अभी मेरे दिमाग में यही सोचें चल रही थी कि एक यूनिवर्सिटी के बहुत ही अच्छे लड़के ने अपनी मोहब्बत का इज़हार किया और कहा कि मैं तुमसे शादी करना चाहता हूँ। मैंने गौर किया तो ये लड़का दिल का बहुत अच्छा था। यूनिवर्सिटी में सबसे ही इसकी दोस्ती थी, सबकी मदद करता और हर वक्त इसके इर्द गिर्द दोस्तों का हजूम रहता। दोस्तों के ग्रुप की वो जान था, पर मुझ पर इसकी खास ही नज़र होती। वो मेरे जवाब का मुंतज़िर था। ये लड़का इस तरह की दौलतमंद तो नहीं था, पर मेरे हिसाब से ये ज़्यादा बेहतर था कि मुझ पर कोई पाबंदी नहीं लगाएगा और इसके घर जाकर मैं कैद हो जाऊंगी। मैं बहुत ही कश्मकश से गुजर रही थी, कोई फ़ैसला नहीं कर पा रही थी। माँ बाप का कोई फ़ैसला कभी टाला तो नहीं था, पर मैं अपनी ज़िंदगी का इतना बड़ा फ़ैसला अपनी मर्ज़ी से करना चाहती थी। और एक दिन हिम्मत करके अपनी अम्मी को बता दिया कि मैं किसी और से शादी करना चाहती हूँ। मेरी बात सुनकर अम्मी बहुत गुस्सा हुई। उन्होंने हर तरह की कोशिश की मुझे समझाने के लिए, पर मैं दिल से फ़ैसला कर चुकी थी और मैंने हमेशा ही अपने दिल की बात मानी थी। अम्मी कहती थी कि बाबा के इनके साथ बहुत अच्छे तल्लुकात हैं, इतने दिनों तक कुछ नहीं किया, हाँ अब अगर रिश्ता ख़त्म करेंगे तो सब कुछ ख़त्म हो सकता है। पर मैंने अब सोच लिया था कि घर पर बात की है तो पूरी करके रहूँगी। मुझे लगता था कि दौलत का क्या है, वो तो मेरी पसंद का लड़का भी कमा सकता है, वो भी तो इंसान ही है और मेहनत करके कमा सकता है। मुझे कभी भी दौलत की अहमियत का इतना अंदाज़ा नहीं था, क्योंकि मैंने कभी कोई ज़िंदगी में कमी नहीं देखी थी। अम्मी के बाद जब बाबा को ये बात पता चली तो बहुत नाराज़ हुए। कई दिन तक बाबा ने मुझसे कोई बात नहीं की, पर मैं भी खाना पीना छोड़ के बैठ गई कि मुझे शादी अपनी मर्ज़ी से करनी है। बाबा जो अपनी बेटियों की कोई बात नहीं टालते थे, आखिर मेरी मर्ज़ी के आगे मेरे माँ बाप को हार माननी पड़ी। ना चाहते हुए भी पापा ने मेरे मंगेतर से माजरत कर ली और कहा कि मेरी बेटी किसी और से शादी करना चाहती है। मेरा रिश्ता टूटते ही इन लोगों ने मेरी छोटी बहन का रिश्ता मांग लिया और मेरे अम्मी बाबा ने बड़ी खुशी के साथ इसको अपनी छोटी बेटी के लिए कबूल कर लिया। ये बात मुझे बहुत बुरी लगी थी, फिर मैं भी जो फ़ैसला किया था इस पर मुतमिन थी। बाबा ने मेरी पसंद के लड़के के साथ भी मेरा रिश्ता बड़े एहतमाम से अच्छी तरह किया और जल्द ही हमारा निकाह भी हो गया। निकाह के बाद मैं बहुत खुश थी, मेरा शौहर भी मेरा बहुत ख्याल रखता था और हर बात मानता था, पर अभी रुखसती नहीं हुई थी। 1 साल बाद जब मैंने पढ़ाई मुकम्मल कर ली तो रुखसती भी हो गई। मेरे वालिदैन ने बहुत सारे जहेज़ के साथ मुझे रुखसत तो कर दिया, पर शादी के बाद कोई ख़ास तल्लक ना रखा। अब वो मेरे घर आते जाते भी नहीं थे, बस कभी ईद या कोई फंक्शन होता तो थोड़ा सा ही वक्त आते। ना कभी कोई दुख सुख पूछते, ना मेरे हालात जानने की कोशिश करते। शायद मुझसे नाराज़ थे। शादी के शुरू के दिन थे। मेरे घर वाले सास ससुर और शोहर मेरा बहुत ख्याल रखते थे। मुझे लगा जैसे मैंने अपने लिए बेहतरीन इंसान का इंतखाब किया है। माँ बाप की याद तो आती, पर प्यार मोहब्बत बहुत ज़्यादा मिल रहा था। मैं अपने घर में मुतमिन थी। शुरू का 1 साल ऐसे ही गुजरा, फिर आस्ता आस्ता सब लोगों ने अपने रंग दिखाने शुरू कर दिए। मेरी सास अब बात बात पर मुझे जताती कि माँ बाप ने बस ब्याह कर छोड़ दिया, ना कभी आते हैं ना पूछते हैं। शोहर ने भी कई बार कहने की कोशिश की कि अम्मी अब्बू के यहाँ चलते हैं, लेकिन मुझे मुनासिब नहीं लगता कि वो कभी हमें बुलाते ही नहीं थे। अब इस बात की वजह से मेरे ससुराल में मेरी इज़्ज़त घटती जा रही थी। यूनिवर्सिटी से डिग्री लेने के बावजूद मेरे शौहर को कहीं अच्छी नौकरी नहीं मिल रही थी। परेशानी की वजह यह भी थी कि 1 साल में ही मैं इन हालात से थकने लगी थी। एक दिन मैं उदास थी तो खुद ही अम्मी से मिलने चली गई। वहाँ पहुँचकर पता चला कि मेरी बाहर के मुल्कों वाली दोनों बहनें भी मेके आई हुई थी। मुझे किसी ने बताया ही नहीं था। मुझे इस बात का शदीद सदमा लगा कि मुझे मिलने के लिए भी किसी ने बुलाया ही नहीं है।
मैं कुछ दिन वहाँ रही पर सबका रवैया मेरे साथ फीका फीका ही था। किसी ने घर वालों के मुतल्लिक एक लफ्ज़ तक न पूछा कि कैसे हैं। मैंने जब वापस जाने की बात की तो किसी ने भी मुझे नहीं रोका कि बहनों के जहाँ रहने तक रुक जाओ। मैं अंदर से बहुत दुखी हो चुकी थी। कैसे मेरे घर वाले मुझे पराया कर चुके थे। जाते वक्त पता चला कि मेरी छोटी बहन की शादी होने वाली है, जिसके लिए बहनें आई हैं। एक बार फिर मुझे एक झटका लगा, क्योंकि मैं इस इंसान को ठुकरा चुकी थी जिसकी अब मेरी बहन के साथ शादी होने वाली थी। मैं जब तक वहाँ रही, छोटी बहन कभी माँ के साथ, कभी बड़ी बहनों के साथ शॉपिंग और शादी की तैयारियों में बाहर रहती। सब लोगों को इतना खुश और मसरूफ़ देखकर मैं खुद को बहुत अकेला महसूस करने लगी। इस बार मेरे माँ बाप तीनों बेटियों से बढ़कर छोटी बेटी की शादी की तैयारी कर रहे थे। मैं ज़्यादा वक्त वहाँ न रुक सकी और घर वापस चली आई। यहाँ आकर इन लोगों के अजीब रवैये देखकर मैं और भी ज़्यादा मायूस होने लगी। शोहर ताने देता कि ससुराल वालों ने एक बार भी फ़ोन करके नहीं पूछा कि क्यों नहीं आए हो। सास हर वक्त अजीब नज़रों से देखती और आंखों ही आंखों में बहुत कुछ जताती रहती। कुछ ही दिनों बाद मुझे बहन की शादी का दावतनामा मिला तो ससुराल वाले नाराज़ हो गए। सिर्फ बेटी को ही बुलाया है, हमें कोई इज्जत नहीं देते। मैं बस चक्की के दो पार्टों में पिस कर रह गई थी। मजबूरन मुझे शादी में शरीक होने जाना ही पड़ा। मेरा दिल बिल्कुल नहीं चाह रहा था कि मैं वापस वहाँ जाऊँ, क्योंकि पिछले दिनों मुझे वहाँ कोई ख़ास अहमियत नहीं मिली थी। फिर भी शादी वाले दिन अपने शौहर के साथ मैं वहाँ पहुँची तो इतना शानदार फंक्शन देखकर दंग रह गई। शादी की तकरीब दूल्हे वालों की तरफ से मुनक्कद की गई थी, जो शायद इस शहर की आज तक होने वाली सबसे शानदार तकरीब थी। मेरे साथ आए मेरे शौहर भी इतनी बड़ी बारात देखकर काफ़ी हैरान थे, क्योंकि इनके ख़ानदान में शादियाँ बहुत ही सादा तरीके से होती थी और मेरी शादी पर भी मेरे बाबा ने सिर्फ अपनी तरफ से ही बंदोबस्त किया था। मैंने अम्मी की तरफ से जहेज़ में मिला हुआ एक अच्छा सा जोड़ा पहनकर बहन की शादी में पहना, पर जहाँ पहुँचकर सबके बीच वो मुझे जितना खबीस लग रहा था, मेरी बहनों और सब बारातियों ने बहुत ही आला किस्म के लिबास पहने हुए थे। खुद को सबसे कमतर देखकर मेरा दिल गहरे सदमे में था, क्योंकि एक वक्त था सब बहनों से फैशन में मैं आगे हुआ करती थी। जब कोई ईद या त्यौहार आता तो मेरी शॉपिंग बहनों से दुगना ज़्यादा हो जाती थी। पर शादी को 2 साल होने वाले थे। मुझे शौहर की तरफ से एक बार भी शॉपिंग के लिए पैसे नहीं मिले थे और ना ही इनके हालात देखकर मुझे ख्याल भी आया था। मैं मोहब्बत को ही सब कुछ समझती थी और दौलत की अहमियत इसके आगे कुछ भी नहीं होती थी। मुझे ऐसा ही लगता था, पर जहाँ पहुंचकर मुझे ज़िंदगी में पहली बार दौलत की अहमियत का अंदाज़ा हुआ था। सामने स्टेज पर बैठी मेरी बहन इतनी हसीन लग रही थी कि जैसे कोई आसमान से परी उतरी हो। मेरी छोटी बहन फैशन से बहुत दूर दूर थी। शायद इसने इतना मेकअप पहले कभी नहीं किया था, पर आज शादी पर इसके कपड़े, ज्वेलरी और मेकअप करोड़ों रुपए से कम नहीं थे। और साथ बैठा इसका दूल्हा आज भी इतना ही बारोब इंसान था जितना पहले हुआ करता था। इसके इर्द गिर्द शहर के बड़े बड़े बिजनेसमैन और दौलतमंद लोगों के हजूम थे, जो सिर्फ इसे मुबारकबाद देने और हाथ मिलाने के लिए तरस रहे थे। मुझे दिल ही दिल में एहसास होने लगा कि मैंने कितना बड़ा रुतबा ठुकरा दिया। एक बार फिर मेरे दिल में ख्याल आया और मैंने अपने दिल को तसल्ली दी कि भले ही इतना बड़ा रुतबा ठुकरा दिया हो, पर मैंने अपनी मोहब्बत तो हासिल कर ली है ना। मैंने एक नज़र साथ बैठे हुए अपने शौहर की तरफ देखा, जो वो सारे माहौल से बेपरवाह होकर मोबाइल में गेम खेल रहा था। तो मेरे दिल ने वो तसल्ली भी कबूल ना की और मुझे अम्मी की कही हुई वो बात याद आ गई कि संजीदा इंसान ही शादी के बाद अपनी जिम्मेदारियाँ बखूबी निभाते हैं। हर चीज़ अपने वक्त पर ही अच्छी लगती है। मुझे शौहर का इस तरह गेम खेलना बिल्कुल भी मुनासिब ना लगा, पर मैंने जो दिल ही पहले ही दुखी थी, अब शौहर का इस तरह गैर जिम्मेदाराना रवैया मज़ीद मेरा दिल दुखा रहा था। मैं ज़्यादा वक्त वहाँ ना रुक सकी और शौहर से कहा कि अब घर चलते हैं। मैं जाने ही लगी थी कि मेरी बहन की सास, जो पहले मेरी होने वाली सास थी, उन्होंने आकर मुझे रोक लिया और कहा कि कहाँ जा रही हो, खाना खाए बगैर मैं नहीं जाने दूँगी। वो आज भी बहुत शफ़क़त से मिली तो मुझे वो वक्त याद आ गया जब वो हर बार मिलने पर मुझे बेइंतहा प्यार देती थी और मेरे सदके उतारती थी। सफ़ेद रंग की साड़ी और सर पर बालों का बहुत खूबसूरत जोड़ा बनाए वो कितनी शानदार खातून लग रही थी, और इतनी दौलत और आलीशान ज़िंदगी के बावजूद कितनी शफ़क़त थी इनमें कि मैं इनको बेलौस मोहब्बतों का जो सिला दिया, इसके बावजूद वो मुझे खाना खाए बगैर जाने नहीं दे रही थी। फिर अगले ही लम्हे मुझे घर में मौजूद अपनी सास का ख्याल आया, जो हर वक्त चेहरे पर शक्ल लिए हुए पान चबाती मुझे घूरती रहती थी।
ایک کے بعد ایک ہر بات مجھے اندر ہی کھائی جا رہی تھی۔ میں نے بڑی مشکل سے ان سے کھانا نہ کھانے کی معذرت کی اور ولیمے کا کھانا ضرور کھاؤں گی کہہ کر وہاں سے چلی آئی۔ ان ساری باتوں کے دوران میری ماں اور بہنوں نے میری طرف دیکھا تک نہیں تھا۔ میں شادی میں آئی بھی ہوں کہ نہیں۔ میں رنجیدہ دل کے ساتھ گھر پہنچی تو شوہر بھی برس پڑے کہ وہاں جانے کی ضرورت ہی کیا تھی جب تمہیں کوئی پوچھتا تک نہیں۔ ان کا شور سن کر ساس بھی مزید میرا دل چلانے کے لیے کمرے تک آ پہنچی۔ پھر تو لفظوں کی برسات تھی اور میں خاموشی سے آنکھیں زمین میں گاڑے بس بے حس بنی بیٹھی رہی، کیونکہ ہر بات کی ذمہ دار میں خود تھی۔ شکایت کرتی بھی تو کس سے؟ اور وہ ساری رات میری روتے ہوئے گزر گئی۔ شوہر نے طرح طرح کے الزامات لگائے کہ پہلے والے منگیتر کی شادی کا دکھ ہے جو اتنا رو رہی ہو، پر وہ نہیں سمجھ سکتا تھا کہ مجھے اپنوں کے بدلے ہوئے رویوں کا دکھ تھا۔ اس شخص کو تو میں نے کبھی وہ مقام دیا ہی نہیں تھا کہ اس کے لیے روتی۔ میرے سارے احساسات تو اپنے شوہر کے لیے تھے۔ وہ آج مجھے انہی کے سہارے کی ضرورت تھی کہ کاش ایک بار پیار سے صرف اتنا کہہ دیں کہ میں تمہارے ساتھ ہوں، ہم مل کر حالات بدل دیں گے، پر وہ خود ہی مجھ پہ وار کیے جا رہے تھے۔ ساری ان کی باتیں برداشت کر رہی تھی۔ صبح تک میں اتنی تنگ ہو چکی تھی کہ برداشت نہ ہوا۔ میں نے کہا اگر اتنی ہی بری لگتی ہوں تو نکال کیوں نہیں دیتے مجھے گھر سے؟ میرا اتنا ہی کہنا تھا کہ شوہر نے باہر کا رستہ دکھاتے ہوئے کہا روکا ہی کب ہے، چلی کیوں نہیں جاتی؟ یہ بات میرے لیے اتنی بڑی تھی کہ میں ایک پل بھی وہاں نہ رکنا چاہتی تھی اور چلی آئی۔ میری ساس سسر نے مجھے جاتا ہوا دیکھ کر بھی نہ روکا اور شوہر نے تو کمرے سے نکلتے ہی دروازہ اندر سے بند کر لیا تاکہ میں واپس نہ آ سکوں۔ میں سیدھا امی کے گھر آ گئی، پر وہ لوگ چھوٹی بہن کے ولیمے کے لیے جانے میں تیار تھے۔ مجھے دیکھ کر امی نے پوچھا تم چلو گی؟ میں نے ان سے کہا آپ لوگ چلے جائیں، میں تیار ہو کر ڈرائیور کے ساتھ آ جاؤں گی۔ وہ لوگ چلے گئے اور میں گھر میں اکیلی تھی۔ آج اپنے کمرے میں بیٹھ کر بہت دیر تک روتی رہی اور ساری رات کی جاگی ہوئی تھی۔ یوں ہی روتے روتے آنکھ لگ گئی، نہ جانے کتنا وقت میں سوئی رہی۔ آج بہت وقت کے بعد اپنے کمرے کا سکون نصیب ہوا تھا۔ کمرے سے نکلی تو ملازمہ چائے بنا کر لے آئی۔ چائے پی کر وہاں سے نکلی تو ڈرائیور نے گاڑی نکال کر مجھ سے پوچھا کہاں چلیں گی؟ میں نے اسے منع کر دیا اور اکیلی ہی جانے لگی۔ میں شوہر کے گھر نہیں جانا چاہتی تھی، اس لیے اپنے لیے ایک جگہ پر کرائے کا مکان دیکھا جو مجھے اپنی ایک یونیورسٹی کی دوست کی مدد سے ملا۔ چھوٹا سا گھر تھا جس میں ایک کمرہ نیچے اور ایک چھت پر تھا۔ اوپر والے کمرے میں مکان مالک خود رہتی تھی، نیچے والا کمرہ مجھے دے دیا تھا۔ یہ بات اچھی تھی کہ وہ بھی اکیلی خاتون ہی تھی۔ مجھے جہاں رہتے ہوئے کافی دن گزر چکے تھے، پر شوہر کی طرف سے ایک بار بھی فون تک نہیں آیا اور میرے گھر والے تو ویسے بھی نہیں پوچھتے تھے۔ میں نے ایک دو جگہ کوشش کی اور میں پڑھی لکھی تھی، اس لیے جلدی مجھے ایک پرائیویٹ ادارے میں نوکری بھی مل گئی اور زندگی کے دن اس طرح اکیلے گزرنے لگے۔ ابھی مجھے یہاں رہتے ہوئے ایک مہینہ ہی گزرا تھا کہ مجھے پتہ چلا کہ میں حاملہ بھی ہوں۔ اس بات کا مجھے سب سے زیادہ جھٹکا لگا تھا، کیونکہ ابھی بھی میں اپنے بچے کی ذمہ داری لینے کے لیے بالکل بھی تیار نہیں تھی اور تھی بھی اکیلی۔ اب میں کچھ نہیں کر سکتی تھی، اس لیے اپنے بچے کی خاطر میں نے شوہر کو فون کیا، جہاں سے اس کی ماں نے بات کی اور بتایا کہ میرا بیٹا کہیں اور شادی کر رہا ہے، اپنی منحوسیت اس سے دور رکھو۔ میں اس دنیا میں تنہا ہو کر رہ گئی تھی اور اب میرے ہاتھ میں کچھ نہیں تھا سوائے اکیلے زندگی گزارنے کے۔ جیسے جیسے مہینے گزرتے جا رہے تھے میرا خوف بھی بڑھتا جا رہا تھا۔ گھر کی مالکن بہت اچھی تھی، وہ میرا خیال رکھتی تھی، جبکہ سب اس کے بارے میں کہتے تھے کہ بہت سخت ہے، پر جب سے میں جہاں شفٹ ہوئی تھی اس نے مجھے کسی کام کو ہاتھ نہیں لگانے دیا تھا۔ وہ گھر کے سارے کام کر جاتی اور کھانا بھی دے جاتی۔ میری طبیعت خراب ہوتی تو پاؤں بھی دباتی اور بالکل مجھے بیٹی کی طرح سمجھتی اور اس حال میں ماں کی کمی پوری کرتی۔ اور جب بھی میں اس کے گھر جانے کا کہتی تو وہ ڈر جاتی۔ وہ کبھی بھی مجھے اپنے گھر نہ آنے دیتی۔ ایک روز میں آفس سے بہت تھک کر گھر آئی، جیسے ہی سونے کے لیے لیٹی تو بجلی چلی گئی، پر اس کے گھر جانے کی بات کرتی تو ڈر جاتی۔ اس دن بجلی نہ ہونے کی وجہ سے میں اچانک اوپر اس کے پاس گئی تو کمرے کے قدم رکھتے ہی جان نکل گئی۔ اس کے ہاتھ میں فون تھا اور کسی سے میرے ہی بارے میں بات کر رہی تھی۔ مجھے بہت عجیب لگا کیونکہ وہ میرے بارے میں کسی کو سب کچھ بتا رہی تھی، پر بہت پوچھنے پر بھی اس نے کہا کہ میں اپنی بہن سے بات کر رہی تھی اور ایسے ہی باتوں باتوں میں آپ کا ذکر آیا تو میں نے آپ کی حالت اس سے بتا دی۔ میں نے یقین کر لیا اور کچھ دیر وہاں بیٹھنے کے بعد جب بجلی آئی تو میں اپنے کمرے میں چلی گئی۔ اگلی صبح آفس جانے کے لیے میں بس اسٹاپ پر کھڑی بس کا انتظار کر رہی تھی کہ وہاں سے گزرتے بابا نے مجھے دیکھ لیا۔ اب میرا پیٹ بھی حمل کی وجہ سے کافی بڑا ہو گیا تھا۔ بابا نے میرے پاس آ کر گاڑی روکی اور مجھے کہا اندر بیٹھ جاؤ۔
میں ان کو منع نہ کر سکی اور گاڑی میں بیٹھ گئی۔ پورے راستے انہوں نے مجھ سے کوئی بات نہ کی اور سیدھا مجھے اپنے گھر لے آئے۔ میں ابھی تک اکیلی رہ رہی تھی۔ یہ بات میں نے اماں اور بابا سے چھپائی ہوئی تھی، پر اب میں بہت گھبرا چکی تھی۔ بابا کو کیا جواب دوں گی کہ میں اس حال میں بس اسٹاپ پر کیا کر رہی تھی؟ امی نے جیسے ہی اس حال میں دیکھا، انہوں نے مجھے آرام کے ساتھ بٹھایا اور میرے لیے ناشتہ بنوانے لگی۔ پر ایک بات بہت ہی عجیب لگی، ابھی تک مجھ سے کسی نے کوئی سوال نہیں کیا تھا، نہ ہی یہ پوچھا تھا کہ میں حاملہ ہو چکی ہوں تو ابھی تک اپنی ماں کو کیوں نہیں بتایا، اور نہ ہی بابا نے یہ پوچھا تھا کہ میں بس اسٹاپ پر کہاں جانے کے لیے کھڑی تھی۔ بس وہ لوگ صرف میرا خیال رکھ رہے تھے۔ جب ملازمہ ناشتہ لے کر آئی تو اسے دیکھ کر میرے پیروں تلے زمین نکل گئی۔ یہ تو وہی عورت تھی جس کے گھر میں کرائے پر رہ رہی تھی۔ اب مجھے ساری بات سمجھ میں آ گئی کہ اسی نے میرے بارے میں ان لوگوں کو سب بتا دیا ہے کہ مجھے شوہر نے گھر سے نکال دیا اور میں اس حالت میں اس کے گھر میں کرائے پر رہ رہی ہوں۔ ملازمہ نے میرے پاس آ کر کہا کہ مجھ سے آپ کی تکلیف مزید نہیں دیکھی جا رہی تھی اور میں آپ کی والدہ کی ملازمہ ہوں۔ اس رات میں آپ کی امی سے ہی بات کر رہی تھی فون پر اور ان کو آپ کے بارے میں سب کچھ بتا دیا تھا۔ مجھے معاف کر دیں، میں نے بہت مہینوں تک آپ کی بات کو راز رکھا، پر آپ کو اتنی تکلیف میں دیکھ کر میں مزید صبر نہ کر سکی۔ میں امی سے لپٹ کر بہت دیر تک روتی رہی اور اماں بابا سے معافیاں مانگی کہ مجھ سے بہت غلط فیصلہ ہوا۔ میں نے آپ لوگوں کا دل دکھایا، یہ مجھے اسی کی سزا ملی ہے۔ پر بابا نے مجھے مزید کچھ بھی بولنے اور پرانی باتوں کو یاد کرنے کے لیے منع کر دیا اور بولے جو ہو گیا سو ہو گیا، بھول جاؤ اور اپنی آنے والی زندگی کے بارے میں بہتر سوچو۔ میرے حمل کا یہ چوتھا مہینہ چل رہا تھا۔ امی میرا بہت خیال رکھتی تھی، تیرے آنے والے بچے کے لیے طرح طرح کی کھلونے اور چیزیں لیتی اور پورا کمرہ بھر گیا تھا۔ میں جہاں آ کر اپنے پرانے سارے غم بھول چکی تھی، ماں باپ کے ساتھ رہنے کا ایک الگ ہی سکون تھا، پر پھر بھی میں اپنے بچے کے لیے فکر مند تھی۔ اب میری بہنیں بھی روز مجھ سے فون پر بات کرتی اور آنے والے بچے کے بارے میں مشورے دیتی۔ دیکھتے ہی دیکھتے بہت آرام سے دن گزر گئے اور میرا بچہ اس دنیا میں آ گیا۔ بچے کی پیدائش کے بعد میں نے اپنے شوہر سے خلا لے لی جو پہلے سے شادی کر چکا تھا۔ امی بچے کی ساری ذمہ داریاں خود نبھاتی اور مجھے اس کو ہاتھ تک لگانے نہ دیتی۔ میرا بچہ 1 سال کا ہوا تو بابا نے میرے لیے رشتہ دیکھنا شروع کر دیے۔ بہت اچھے اچھے گھروں سے رشتے آتے پر میرا دل نہیں مانتا۔ پھر ایک رشتہ میری چھوٹی بہن کی ساس نے اپنے خاندان کے ایک لڑکے کا بھیجا تو سب گھر والوں نے مجھے اس کے لیے منا لیا کہ اب تمہارا انکار نہیں سنیں گے۔ آخر مجھے ہار ماننا پڑی اور میری شادی اسی خاندان میں دوسرے لڑکے کے ساتھ ہو گئی جہاں پہلے ایک بار میں نے رشتہ توڑ دیا تھا۔ یہ لوگ سچ میں بہت اچھے تھے اور میری امی کی کہی ساری باتیں صحیح تھیں۔ ایسے لوگ ہی اپنی ذمہ داریاں خوب نبھاتے ہیں۔ میں اپنے اس گھر میں بہت خوش تھی اور وہی عالی شان زندگی گزار رہی تھی جیسی میری ساری بہنوں کی تھی، جس میں میرے شوہر کا پورا ہاتھ تھا۔ میں جب بھی کوئی نیا فیشن کرتی تو وہ تعریف کرتے نہ تھکتے، کیونکہ میں اب بھی اتنی ہی خوبصورت تھی جتنی شادی سے پہلے۔ میرا بیٹا امی اور بابا نے اپنے پاس رکھ لیا تھا کہ ہمارا کوئی بیٹا نہیں، صرف بیٹیاں تھیں۔ اس کے روپ میں اللہ نے وہ کمی پوری کر دی ہے۔ اب یہی ہمارے بڑھاپے کا سہارا بنے گا۔ اور وہ میری ماں کے ہاتھوں میں بہت ہی نازوں سے پل رہا تھا اور امی بابا کے آ جانے سے بہت بے حد خوش تھے۔ میرا بھی دل بہت مطمئن تھا کہ میں نے اپنے ماں باپ کو اس عمر میں یہ خوشی دے دی جس سے شاید ان کے وہ سارے دکھ بھول چکے جو میری وجہ سے ان کو کبھی ملے تھے۔ جلد ہی میرے شوہر نے میری دوسری بہنوں کی طرح مجھے باہر ملک کے جانے والے تھے، اس لیے میں میکے اپنے بیٹے سے ملنے آئی تھی، پر وہ امی کی گود سے اتر کر میرے پاس آنا ہی نہیں چاہتا تھا۔ اس لیے میں نے امی کے پاس جا کر اسے وہیں سے پیار کیا اور پھر امی نے مجھے پیار کیا اور میں اپنے شوہر کے ساتھ گھر چلی آئی۔ اب مجھے احساس ہوا کہ والدین جو ہمارے لیے فیصلہ کرتے ہیں اس میں ہماری بہتری ہوتی ہے۔ اس وقت تو ہمیں اس کی سمجھ نہیں آتی، لیکن جب وقت ہمارے ہاتھ سے نکل جاتا ہے تب ہمیں پتہ چلتا ہے کہ ان کا فیصلہ ہمارے حق میں بہتر تھا۔